तो नमस्कार। अभी हम आ चुके हैं भोजपुरी इंडस्ट्री के एक जाने माने कॉमेडियन कलाकार। काफ़ी कम हाइट होने के बाद भी इन्होंने भोजपुरी इंडस्ट्री में अपना दबदबा कायम किया। जी हाँ, अभी हम आ चुके हैं भुटेली मैन जी के पास। तो सबसे पहले देखिए भुटेली मैन जी हमारे सामने हैं। हेलो नमस्कार प्रणाम। हम आप सबके भाई एक्टर कॉमेडियन भुटेली मैन जे भी ये चैनल से हमारा के देखता। पहले तो अगर नमस्कार करतनी कि हमार भाई बहुत दिन से कहत रहन भुटेली तार इंटरव्यू लेव तो कने भाई एकदम आवाज इंटरव्यू ले लगती हो। अच्छा भुटेली मैन जी, रउआ सबसे पहले ई बताई कि रउआ रहे वाला है कहाँ के? हमार गांव हरकिशनपुर बक्सर जिला। ये हमार नानी गांव हम नानी गांव में बानी। चलिए बहुत अच्छा लागल। अच्छा भुटाली जी, रउआ सूर संग्राम में भी अपन दबदबा कायम कर चुकल बानी। ई बताई कि रउआ सूर संग्राम में कब गए रही, उस साल कवन रहे? 2015 लमसम 2015 के लपेट में भी रहना। अच्छा, हाँ। साल 2015 में रउआ सूर संग्राम में गए। रउआ का बहुत दर्शक बाड़न जौन रउआ के जानत हन सूर संग्राम के माध्यम से। ई बताई कि रउआ अब तक सूर संग्राम में तो रउआ अपन दबदबा कायम कैले ही बानी। ई बताई कि भोजपुरी इंडस्ट्री के रउआ फिल्म में भी काफ़ी फिल्म में रउआ काम कर चुकल बानी। बताई कि कौन कौन फिल्म में रउआ काम कैले बानी? अभी हमारा अभी फिल्म आई रही एक लैला मजनू फिल्म, अभी चिंटू जी के साथ। अभी आवत प्रमोद प्रेमी जी के साथ पंचाल। और बाद भाई सनी कुमार सनी जो कि बहुत हमारा से प्यार भाई करेलन, उनका संग भी आवत सनिया हो गल सियान। अभी सिन्होरा फिल्म में एगो और आवत। अभी 2-4 फिल्म आवत लगातार। बहुत सारा अभी फिल्म आई। बस दर्शक के आशीर्वाद प्यार रही तो। अच्छा, और कॉमेडी देखल दर्शक काफ़ी पसंद करें तो रउआ कॉमेडी भी बनावे नी का? हाँ हाँ कॉमेडी हम बनाई ना। एगो हमार चैनल बा, हम अपना चैनल के नाम बा भुटेली मैन कॉमेडी से बा। आप सब सब्सक्राइब करी, लाइक करी। आ ओकरा बाद एहू चैनल बा, इहो भाई न्यूज बारन, इहो चैनल के आशीर्वाद ज़्यादा प्यार दुलार दी कि भाई एकदम गदगदा। चलिए बहुत अच्छा। अच्छा भुटाली भैया, रुआ ई बताई कि रो मतलब जो जब बचपन से मतलब रुआ सोचनी कि भोजपुरी इंडस्ट्री में हमारा कुछ करे के बा, या भोजपुरी इंडस्ट्री में जाए के कैसे सोचनी? उ हमार एगो गांव के लड़का रहलस हमारा गांव के, माने जे भी हमारा गांव बहुत हमारा के मानत रहलस गांव। जैसे कि कुछ भी फंक्शन हो, नाच वाच हो, चाहे प्रोग्राम वगैरह कुछ हो तो लड़का हो कोई के चढ़ा दी। तो वो घड़ी हम एगो रहलन गायक रोहित प्रधान बक्सर के हवन। तो उनका संग कुछ दिन रहनी आ सनी कुमार सनी संग बहुत दिन काम करनी। ओकरा बाद उहे स्टार्टिंग हमार लाइन हो गई, ये स्टार्टिंग हो गई। चलिए बहुत अच्छा। ई बताई कि मान ली कम हाइट होखला के बाद भी रउआ आज भोजपुरी इंडस्ट्री में यहाँ तक पहुँचल बानी, तो मतलब लोग रउआ के मतलब ऐसे बहुत आदमी कहले कि कम हाइट बा, ई कुछ ना कर सकेला, तो ऐसे रउआ के मतलब लोग कहत रहे? ना आदमी कुछ कहत ना रहलस। अब पढ़े गांव में अपन जात रहनी आदमी, अपन पढ़े हम पढ़त रहनी, पहले जात रहनी स्कूले पढ़ाई। ये आदमी कुछ कहत ना रहलस। अब कलाकार तो भाई कलाकार के जानते ना रउआ जब कलाकार ना रहें तो रउआ के मतलब लोग जैसे मजाक उड़ावत हो या कुछ मतलब ऐसे मतलब अभद्र भाषा का प्रयोग करते हो, ऐसा कुछ भी भइल रहे का? ना भद्र केहू बोलत ना रहलस हमारा के। केहू भाषा ऐसा हमारा के सब प्यार करत रहलस। गाँव के लोग हमार बहुत सपोर्ट करत रहलन गाँव के लोग। हाँ भाई सपोर्ट मिलल आज के डेट में। अच्छा चलो, जब सूर संग्राम में गई रही तो मतलब जब सूर संग्राम से वापस लौटनी तो मतलब कैसन लागल घर परिवार के या मतलब गांव के मतलब आदमी रउआ से का कहलस? उतना जगह पर पहुँचल बहुत मुश्किल होला, सबके पता बा। और वो ऐसन आशीर्वाद रहलस रवि किशन भैया के कि हमारा के हम गाना गावे गए रहनी। हम गाना गावे गए रहनी तो गाना में हम छट गए रहनी तो हमारा कॉमेडी में रखल गई। स्पाइडर मैन बनी के आवत रहनी, उड़ के आवत रहनी। तो ओकरा अनुसार हमारा के रखल गई, काम मिलल और वो सही काम अपन करे लगनी करते करते। अच्छा अभी रउआ का करतनी मौजूदा वक्त में? अभी तो अभी गाँव ही बानी, अभी ये नहीं अभी शूटिंग करतनी अपन चैनल के। ओकरा बाद फिर अभी शूटिंग अभी जाते तुरंत मुंबई निकले बा हमारा। ओकरा बाद फिर अच्छा ई बताई कि मतलब ई भोजपुरी में आवे में माता पिता के और सपोर्ट मिलल बा? रउआ कितना भाई बहन बानी टोटल? हम भाई 3 भाई और 4 बहन बनी। अच्छा 3 भाई 4 बहन।
अच्छा, तो राउर घर कहाँ पड़ला बक्सर जिला में? हरकिशनपुर गाँव है। अच्छा, हरकिशनपुर गाँव। हम्म। रउआ यहाँ जहाँ बानी ई मतलब ई कहाँ बानी? ये अपन मामा गाँव है एकदम। चलिए, मामा बहुत गाँव। अच्छा लागल रुआ से बात कर। एजा- और एगो सवाल पूछल चाहम भूटाली भैया रुआ से। आज भोजपुरी इंडस्ट्री में वर्ल्ड वार चलता, तो एकरा बारे में रुआ का कहल चाहम? अब हम का कहीं देखते बड़ा सब बड़ा बड़ा कलाकार भइल बड़ा लोग देखते बड़ा ना, व्यूज के पीछे हम बढ़ करके ऐसे मतलब होता कि हम आगे निकल जाए व्यूज खातिर, तो हम आगे निकल जाए। एमे भोजपुरी भाषा के मतलब गरिमा के मतलब तार तार कइल जाता, तो एकरा पर कुछ टिप्पणियाँ दे हम चाहम। ये मैं इहे कहब जे भी बा पहले नंबर तो ये में ऐसा समाज कलाकारी लाइन है में जातिवादी तो पहले नंबर नहीं है। एमा जातिवादी नहीं के करे के सब आगे बढ़ल चाहेला। एमा सब भाइयन के भाई सपोर्ट रहेला। जे भी देखत दर्शक लोग के उहे जेकरा के चाहेलन उहे हीरो बनावेलन, जेकरा के चाहेलन दुबाइयो देलन। अच्छा, आज भोजपुरी में बिना जातिवाद के तो कुछ कई होइए नहीं सकत। हर सिंगर जातिवादे पे गाना गावतन, उ चाहे बड़ सिंगर होके चाहे छोट, जेवन सिंगर भी बड़ा उ जातिवादे करतन। एको का कहल चाहे जातिवाद करे वाला विशेष सिंगर खातिर ये सब ना चाहिए भोजपुरी इंडस्ट्री में। जातिवादी के भाषा ना हो, इसी के भाषा ना हो, ये केहू के बाप के भाषा ना हो। पहले नंबर था ये बनावले भाई भोजपुरी भाषा हो, बस आदमी बोलेला। और एगो ये ऐसा सिचुएशन है कि गाना बजना ही जैसन बा कि एगो एंजॉय चीज़ है और लोग के तनी बढ़िया लागेला, ठीक लगेला। ये बात बा। अब एकरा से का हम ज़्यादा का कहीं। चलिए, भूटाली भैया रुआ से बात करके बहुत अच्छा लागल। और कुछ कहल चाहम तो? बहुत दिन से हम हुए लाइन में बानी, ऐसा बात नहीं थे, अब देखते बानी जा, अब का करबो भाई। अच्छा, रुआ लगभग कितना दिन से भोजपुरी इंडस्ट्री में काम करतनी? हमारा कम से कम 13-14 वर्ष, 13 साल से। 13 साल से। राउर उम्र की बात करी जाए तो कितना राउर अभी तक उम्र होत हुई? 24 साल राउर उम्र होत हुई, मतलब आज तक भोजपुरी इंडस्ट्री में। कब बरिस के उम्र से रुआ भोजपुरी में लागल बानी? हमारा उम्र यह 14 है, 13 कनी है ना, 13-14 से बानी हम लाइन। साल 2015 में रोज सूर संग्राम में गए रहे। हाँ, ओकरा पहले से भी हम रहनी गांव में, प्रोग्राम आवत रहते, लोग चढ़ा देते स्टेज पे। तो राउर कोनो मतलब अभी फिल्म जो रिलीज होके वाला बा पंचाल अभी होके वाला बा प्रमोद जी के साथ। ओकर बाद सिन्होरा फिल्म आवता, वो तुरंत जल्दी आई। ओकरा बहुत सारा अभी जाते नहीं फिल्म करे, बस आशीर्वाद दर्शक के चाहे ये कहब। चलिए, बहुत अच्छा। तो दोस्तों, आज हम लोग के साथ थे भोजपुरी इंडस्ट्री के जाने माने कॉमेडियन कलाकार भूटाली मैन जी। तो भूटाली मैन जी से बात करके बहुत अच्छा लगा। अगर आपको यह वीडियो पसंद आए तो हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन पर क्लिक कर दीजिए, ताकि हर वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंच सके। जय हिंद, जय भोजपुरी समाज।